वेलकम नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह सेवण वेझो मंछुर ढंढ आमद पाणी जे वधंदड़ सूरतहाल जो जाइज़ो वरितो पियो वञे। मुराद अली शाह खे आबपाशी खाते जे सेक्रेटरी पाणी ऐं बंदनि बाबति ब्रीफिंग ॾिनी आहे। मंछुर जे बंदनि जी मरमत करे बंदनि खे मज़बूत कयो वञे। सैयद मुराद अली शाह इंतिज़ामिया खे इहा हिदायत कई। अवां खे अहम ख़बर ॾियूं पिया। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सेवण वेझो मंछुर ढंढ आमद पाणी जी वधंदड़ सूरतहाल जो जाइज़ो वरितो आहे। मंछुर जे बंदनि जी मरमत करे बंदनि खे मज़बूत कयो वञे। सैयद मुराद अली शाह या इंतिज़ामिया खे हिदायत कई। बरसात सबबि सॼी सिंध में नुक़सानु थियो आहे। वॾे वज़ीर जो चवणु आहे, मंछुर ढंढ जे माण्हुनि खे अकेलो न छॾींदासीं। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सेवण वेझो मंछुर ढंढ आमद पाणी जी वधंदड़ सूरतहाल जो जाइज़ो वरितो आहे। तफ़सील मालूम कंदासीं सेवण मां आवाज़ जे रिपोर्टर गुलशेर बलोच खां। गुलशेर, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, बरसातुनि खां पोइ मंछुर ढंढ जे चार खां पोइ अॼु वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह सेवण पहुतो आहे। वॾे वज़ीर सेवण पहुची मंछुर ढंढ जे बंदनि जो जेको आहे सो मुआइनो कयो आहे। उते मौजूदु इरिगेशन इंतिज़ामिया वॾे वज़ीर खे ब्रीफिंग ॾिनी आहे, जंहिंमें इरिगेशन इंतिज़ामिया ब्रीफिंग ॾींदे वॾे वज़ीर खे चयो आहे त पोइ जेको नए गाज जो जेको पाणी आहे उहो हिन वक़्तु रुकिजी वियो आहे। इन जे करे मंछुर ढंढ जे बंदनि ते पाणी जो दबाव घटिजी वियो आहे। ऐं उन वॾे वज़ीर जेको आहे सो इहो हिदायतूं पिणु जारी कयूं आहिनि इरिगेशन इंतिज़ामिया खे त बंदनि खे मज़बूत कयो ऐं जेके लालबाग खां जेके छंडण वाह आहे उन जी कैपेसिटी वधाए ऐं उनखे जेको आहे सो पाणी जेको आहे सो वधीक जेको आहे सो ख़ारिज कयो वञे। महिरबानी गुलशेर बलोच अपडेट करण जे लाइ।